ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग शुभा मिश्रा के जय जोहार। अब सुनो आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह कुल 2817 करोड़ रुपया के लागत वाला डिजिटल कृषि मिशन ला दीन मंजूरी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के निवास म होवइया तीजा पोरा कार्यक्रम के दौरान महतारी वंदन योजना के सातवां किस्त करिन जारी। सुपोषण रथ ला हरा झंडी दिखा के करिन रवाना। अउ छत्तीसगढ़ के लोक पर्व पोला आज प्रदेश भर म पारंपरिक उत्साह के संग मनाए जात हे। किसान मन ह अपन नांगर अउ बइला के करिन पूजा पाठ। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह कुल 2817 करोड़ रुपया के लागत वाला डिजिटल कृषि मिशन ला मंजूरी दे दे हे। आज नई दिल्ली म मीडिया ले जानकारी साझा करत सूचना अउ प्रसारण मंत्री अश्विनी वैष्णव ह कहिन कि मंत्रिमंडल के बैठका म किसान मन के जीवन म सुधार अउ उखर आय बढ़ाए बर कतकोन जरूरी फैसला ले गिस। उहें, केंद्रीय मंत्रिमंडल ह खाद्य अउ पोषण सुरक्षा बर 3979 करोड़ रुपया के लागत वाली योजना ला मंजूरी दीन। केंद्र सरकार ह 2291 करोड़ रुपया के लागत ले किसानी शिक्षा अउ प्रबंधन ला मजबूत करे के घलो निर्णय लेहे। मंत्रिमंडल के बैठका म 1702 करोड़ रुपया के लागत ले पशुधन स्वास्थ्य अउ उखर जनसंख्या बढ़ाए के योजना ला घलो मंजूरी दे गिस। एखर अलावा 860 करोड़ रुपया के लागत ले बागवानी के सतत विकास कार्यक्रम ला अनुमति दे गिस। 1202 करोड़ रुपया के लागत ले कृषि विज्ञान केंद्र अउ 1115 करोड़ रुपया के लागत ले प्राकृतिक संसाधन प्रबंधन ला घलो मजबूत करे के निर्णय ले गे हे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के निवास म होवइया तीजा पोरा महतारी वंदन योजना कार्यक्रम के दौरान प्रदेश म राष्ट्रीय पोषण माह के शुरुआत करिन। ए बेरा म ओमन ह सुपोषण रथ ला हरी झंडी दिखा के रवाना करिन। संगे संग ओमन ह उहां उपस्थित माई लोगन मन ला पोषण माह के शपथ दिलाइन। ए सुपोषण रथ राज्य के आने-आने गांव मन म घूम के लोगन मन ला पोषण के संदेश दिही। ए रथ म सुपोषण ऊपर केंद्रीय फिल्म के प्रदर्शन करे जाही। सुपोषण रथ के जरिया ले प्रदेश के आने-आने जिला मन म पोषण अउ स्वास्थ्य संबंधी ऑडियो वीडियो संदेश के प्रसारण करे जाही। ए बेरा म मुख्यमंत्री ह कहिन कि स्वास्थ्य अउ सुपोषित छत्तीसगढ़ के अवधारणा ला साकार करे बर राज्य सरकार कृत संकल्पित हे। कुपोषण अउ एनीमिया जइसन चुनौती के सामना करे बर छत्तीसगढ़ शासन डहार ले गंभीर प्रयास करे जात हे। मुख्यमंत्री ह कहिन कि पोषण माह के दौरान ए बछर एनीमिया वृद्धि निगरानी, पूरक पोषण आहार, पोषण भी पढ़ाई भी, गुणवत्तापूर्ण सेवा दे बर तकनीक के प्रयोग अउ पूरा पोषण ऊपर ध्यान केंद्रित करे जात हे। जानबा के मुताबिक, प्रदेश म काली 1 सितंबर ले पोषण माह के शुरुआत हो गे हे, जउन 30 सितंबर तक चलही। छत्तीसगढ़ के लोक पर्व पोला आज प्रदेश भर म पारंपरिक उत्साह के संग मनाए जात हे। ए बेरा म किसान मन ह अच्छा फसल के कामना के संग अपन हल अउ बइला के पूजा पाठ करिन। पोला तिहार किसानी संस्कृति म पशुधन के महत्व ला देखाने वाला परब हे। आज लइका मन ह मिट्टी ले बने बइला अउ आने-आने खिलौना के आनंद उठाइस। रायपुर के मुख्यमंत्री निवास म घलो आज तीजा पोरा तिहार धूमधाम ले मनाए गिस, एमा बड़ संख्या म महिला मन ह उत्साह के संग भाग लिस। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह अपन निवास म होवइया तीजा पोरा महतारी वंदन तिहार के मउका म महतारी वंदन योजना के सातवां किस्त के राशि एक-एक हजार रुपया माई लोगन मन के खाता म भेजिस। योजना के तहत 70 लाख महिला मन ला 653 करोड़ रुपया के भुगतान करे गिस। एला मिला के अब तक 4578 करोड़ रुपया के राशि के भुगतान करे जा चुके हे। कार्यक्रम म उप मुख्यमंत्री अरुण साव, वन मंत्री केदार कश्यप, राजस्व मंत्री टंकराम वर्मा, महिला अउ बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े मौजूद रिहिन। उहें, पोला तिहार के बेरा म राजधानी रायपुर के रावण भाटा म बइला दौड़, बइला सजावट अउ किसान सम्मान समारोह के आयोजन घलो करे गिस। मुख्य अतिथि के रूप म खेल अउ युवा कल्याण मंत्री टंकराम वर्मा शामिल होइन। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाचे समाचार कोति। दंतेवाड़ा जिला प्रशासन डहार ले संचालित ई-संजीवनी टेलीमेडिसिन सेवा अति संवेदनशील क्षेत्र मन म स्वास्थ्य सेवा के विस्तार म अहम भूमिका निभावत हे। जिला के अरनपुर, पालनार अउ आने दूरस्थ उप स्वास्थ्य केंद्र मन के माध्यम ले लोगन मन के घर तक गुणवत्तापूर्ण स्वास्थ्य सेवा पहुंचाए जात हे। वर्तमान म रोज 50 ले जादा मरीज ई-संजीवनी के माध्यम ले टेलीमेडिसिन सेवा के लाभ उठावत हे। ए सुविधा शुरू होए ले अब मरीज मन ला इलाज बर गांव ले बाहिर नइ जाना पड़ही। मरीज वीडियो कॉल के जरिया ले डॉक्टर मन ले सीधा गोठ बात करके अपन स्वास्थ्य संबंधी परेशानी बतावत हे। मोहला मानपुर अंबागढ़ चौकी जिला के दूसरइया सालगिरह के बेरा म जिला मुख्यालय म आज संपूर्णता अभियान के तहत कार्यक्रम आयोजित करे गिस। ए दौरान आने-आने विभाग डहार ले स्टॉल लगा के उत्पाद अउ उपकरण मन ला प्रदर्शित करे गिस। उहें, कार्यक्रम म शामिल होए बर पहुंचे सांसद संतोष पांडे ह कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक के संग स्टॉल के अवलोकन करिन। कार्यक्रम के दौरान जिला के दूरस्थ इलाका के मरीज मन बर डॉक्टर आपके द्वार योजना के तहत एम्बुलेंस सुविधा के शुरुआत घलो करे गिस। सांसद ह हरी झंडी देखा के एम्बुलेंस ला रवाना करिस। उहें, कार्यक्रम म सांसद ह स्कूली लइका मन ला साइकिल बांटिन। बीजापुर कलेक्टर संबित मिश्रा ह जिलावासी मन के समस्या के निवारण बर जिला कार्यालय बीजापुर म हफ्ता म दू दिन सोमवार अउ गुरुवार के जनदर्शन कार्यक्रम आयोजित करे के घोषणा करे हे। जनदर्शन कार्यक्रम के दिन जिला कलेक्टर बिहनिया 11 बजे ले आम लोगन मन ले मिलही अउ उखर समस्या के समाधान बर संबंधित विभाग मन म जरूरी निर्देश दीन। जांजगीर चांपा जिला के हाई स्कूल मैदान म काली ले 24वां राज्य स्तरीय शालेय क्रीड़ा प्रतियोगिता शुरू होगे हे। चार दिन तक चलइया ए प्रतियोगिता के शुरुआत सांसद कमलेश जांगड़े ह करिन। ए प्रतियोगिता म पांच जोन बस्तर, बिलासपुर, दुर्ग, रायपुर अउ सरगुजा के खिलाड़ी शामिल होवत हे। शालेय क्रीड़ा प्रतियोगिता म बालक अउ बालिका दूनों वर्ग म फ्री स्टाइल कुश्ती, ग्रीको रोमनो, मलखंभ, हैंडबॉल अउ सॉफ्टबॉल जइसन खेल के आयोजन करे जाही। एखर समापन 4 सितंबर के होही। प्रदेश म माई लोगन मन संग होवत आपराधिक घटना अउ उखर सुरक्षा ल लेके कांग्रेस काली 3 सितंबर के प्रदेश के सबो जिला मन म प्रदर्शन करही। ए मामला ल लेके आज कांग्रेस ह पूरा प्रदेश म प्रेस कॉन्फ्रेंस करिन। ओमन ह आरोप लगाइन कि भाजपा सरकार के 9 माह के कार्यकाल म प्रदेश के माई लोगन मन असुरक्षित होगे हे। अउ अब थोरकुन समाचार सार म। गौरेला पेंड्रा मरवाही जिला के शिक्षिका स्वप्निल पवार अउ अर्चना सैमुअल मसीह ला राज्य शिक्षक सम्मान पुरस्कार ले सम्मानित करे जाही। अवइया 5 सितंबर के शिक्षक दिवस के दिन राजधानी रायपुर म होवइया राज्य स्तरीय शिक्षक सम्मान समारोह म राज्यपाल शिक्षक मन ला पुरस्कृत करही। साक्षरता कार्यक्रम के तहत जन जागरूकता लाए अउ शिक्षा के प्रचार प्रसार करे के उद्देश्य ले गौरेला पेंड्रा मरवाही जिला के कलेक्टर लीना कमलेश मंडावी ह आज उल्लास साक्षरता रथ ला हरा झंडी देखा के रवाना करिन। अउ बालोद जिला के राजहरा थाना पुलिस ह अवैध शराब परिवहन करइया एक आरोपी ला गिरफ्तार करे हे। आरोपी तीर ले देसी शराब के 30 बोतल जब्त करे गे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घौं फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह कुल 2817 करोड़ रुपया के लागत वाला डिजिटल कृषि मिशन ला दीन मंजूरी। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह रायपुर के निवास म होवइया तीजा पोरा कार्यक्रम के दौरान महतारी वंदन योजना के सातवां किस्त करिन जारी। सुपोषण रथ ला हरा झंडी दिखा के करिन रवाना। अउ छत्तीसगढ़ के लोक पर्व पोला आज प्रदेश भर म पारंपरिक उछाह के संग मनाए जात हे। किसान मन ह अपन नांगर अउ बइला के करिन पूजा पाठ। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।